फोन आ गल का हो। हाँ हेलो। हेलो। हाँ के हाँ पापा, हम राजू बोलते नहीं। रे साला ते कहाँ बड़े रहे 5-6 दिन से घर छोड़ के। हाँ यहाँ हमनी के खोजत खोजत हालत खराब होल बा। ते बड़े कहाँ के कौन नंबर हो आ तोर मोबाइल बंद काहे बरे। हम अपना मर्जी से पापा एगो लड़की के भगा के लेके आइल बनी। का हो गइल रे साला के कौन लड़की लेके भागल बड़े रे। अरे वो अपना बगल वाला गांव के लड़की है, सुकल महतो के लड़की है। हमरा के खोजे के कोशिश मत करियो, ठीक बा। जाए साले ये दिन देखे खातिर तारा के पुष्पाल कितना बड़का हम कोई नहीं साला ते तो हमरा के कोई के ना छोड़ ले। हमरा के तो जिंदे मुआ देले रे। हेने से पकड़ ले गाड़ी, हेने आवा। तो गांव हमर नाक कटवा दे। हेने से गाड़ी पकड़ ले। देखा ज्यादा बकचोदी मत करो, ठीक बा। हम फोन रखा तनी। पापा हो अब का होई, लड़की वाला के घर के लोग जान जाई तब केना का होई। देखो ये बात कोई से कहला के जरूरत नहीं है, ना तो गांव के लोग जान जाई तो हमनी कहीं के मुंह दिखाए लग ना रह जाई। बुझल नु अपने हमनी के पटीदार हमनी पर जलल रहेला सन। कोनो के अगर एक शब्द मालूम भइल न तो किरासन तेल खानी पूरा गांव फैल जाई। ये बात के ठीक बा पापा, केहू के मालूम ना चली ई बात के। खैर फोन कइले बा। हेलो कहत नहीं पापा कि ओकनी के मालूम चल गइल बा, ठीक बा। देखियो घरे जइयो सन, बचा के रहियो लो। हेलो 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 या साला फोन काट देलक। पापा अब का होई, हमने के डर होला तौने हो गए। तो काम करो कोई तरह से अगर पूछे कह दियो कि जे हमनी जानते नहीं किस हमनी के मालूम नहीं है। निकल बाहर! निकल बाहर! अरे पारे बाहर निकाल जल्दी, निकाल जल्दी। अरे पारा जी, निकल बाहर! चल बाहर निकल बाहर। का बात बा? अरे बतिया बताओ लोग ना का भइल बा। बताई हम तेरे का बोल बा। चल हट हट। बताई बुझाता तारा कुछ मालूम है नहीं के का भइल बा। पोतिया पूछो तारा तू कान खो के सुन लो। तहार लइका हमर लड़की के लेके भाग गइल बा। कोई सरवा जे भेटाई ओकरा के गोली हम मार देब। तू जान से मार देबो ओकरा के। हैं ताली एक हाथ से ना बाजेला, ताली दोनों हाथ से बाजेला, बुझलो। बिना तारा लड़की के सहमति से हमार लड़का लेके कैसे चल जाई। हैं ओकर सहमत बा, उ जाए के तैयार बिया तब न लेके गइल बा। आ बात बोल तारा जे मरवा देम हम। हैं तोहरे बुते बा ओकरा के मार देवे के। तार लइका ठीक कइले बा, समाज में मुंह देखावला छोड़ले बा हमरा के। एगो तोहरे समाज बा, तोहरे इज्जत बा, हमार इज्जत नहीं के जात, हमार समाज नहीं के। हैं हमार नाक नहीं है कटत। हम कुछ नहीं जानत, कल हम पंचायती बैठाए। ठीक बा बैठाओ पंचायती, वही जब फैसला होई। फोन तो करता जो अभी ठोक दी तोरा के। तोहरे लगे बा लेके आई का बबुआ चाचा लोग ले बनी लेके आई भाई फुटफुटिया लेके घूमत रह। भगवा भागे हैं काल होई जन होई तन जा। ठीक बा, जा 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 वही में फुटफुटी लेके माचिस लेके मत चलो। उड़ा तरह लेगो लेके। तब बताओल जाओ पंचायती बैठावल बा का बात बा। मुखिया जी पंचायत ऐसे हम बिटोले बानी कि पारा जी के लइका हमरा लड़की के लेके भाग गइल बा। अच्छा तारा लड़किया के हमार लड़का बा जबरदस्ती कोरा में उठा के लेके चल गइल बा। तारा लड़किया के मर्जी हुई तबे नु लेके भागल हुई। जब तार लोग के अपने में फैसला कर ले कर लो तो हमरा के काहे बोलो हम तालू के मुंह मारे खातिर आइल बनी।
अच्छा तू लोग अपने में फैसला अपन कर लो, जब अपने में करे तो काहे के हमरा के बोलो हल? बैठी मुखिया जी बैठी बैठी। काहे खिसिया तनी मुखिया जी? और पंचायती तनी लेट से ठोला ना खिसिया क्या बैठी। ए पाणे जी आये सुखल महतो इस पंचायत में लड़ाई करे खातिर अपन अपन बात पारा पारी रखेगा बा, ठीक बा? ठीक बा सरपंच जी। सुखल महतो पहले अपन बात रख तब पानी तू अपन बात रखियो। मुखिया जी हई पारे के लइका हमार लड़की के बहला फुसला के भगा ले गइल बा। अब रोवे बताई हम समाज में मुंह देखावे लायक बानी? का हो पाड़े जी, ई बात सही बा। मुखिया जी हमरा से थोड़े उ बता के लेके भागल बा जे हम जानतनी। मुखिया जी हली एकरा के दोनों हाथ से ना, एक हाथ से आ कोनो चीज के सहारा से ना, अकेले एक हाथ से एकरा के फाड़ी। ए मजाक करता रखा, एक हाथ से कागज फाटी, ई बिना दोनों हाथ लगावले फाटी? हाँ मुखिया जी हम इहे कहे के चाहत रहनी है, हमार लड़का अकेले के न लेके भाग जाइयो लड़की के जब तक लड़की तैयार ना होई। पाड़े जी बात तो तू ठीक कहता रह। सुखल महतो जितना गलती पाड़े जी के लड़कियों में बा उतना गलती तो तारा लड़कियों में बा। का सरपंच साहब? जी मुखिया जी बात सही बा, दोनों जगह लड़का लड़की में गलती बा। पाड़े जी और सुखल महतो पंचायत के ही फैसला बा, हम तारा लोग के मुखिया होला के नाते हम ही कहे के चाहता नहीं। पहले तू लोग क्या करो कि अपना लड़का लड़की के समझा बुझा के अपना घरे बुलाओ, ओकरा बाद में देखल जाई। ये सब पांडे जी शुक्र में तो लोग के गलती है कि लड़का लड़की कदम उठौले बड़े सा। अगर शुरू में दोनों आदमी अपना लड़की और लड़की पर ध्यान दिले रहता लोग तो ये कदम उठावे के ना पड़ी, आ गाँव जवार में लोग ना जाने। वैसे में तो गांव जवार हित ही पर सब लोग जान गए। बाबूजी वो लड़का का हो रजुआ उहे हो। बहन कहाँ भी अरे जल्दी बताओ, इज्जत तक पा लगा बताओ जल्दी कहाँ गया हूँ? कहाँ बहन करती हमने के रनिया ओकरा के भाग रनिया सही बात हो, लेकिन तू तो इसके बाद में भाग लिया दूसरा के संगे। देख लो प्यार कैला के नतीजा लेके भागला एकरा से। यदि दोसर बढ़िया अच्छा लागल पैसा वाला तो लेके ओकरा के भाग गई। नमस्कार, हम राजू कुमार और ई वीडियो बनाए के हमनी के मकसद इहे रहला कि आजकल के जितना नौजवान लड़का लड़की भागत तरन से घर से, तो ज़्यादातर के वही लोग खातिर मैसेज बा भाई कि देखो हम ज़्यादातर के लड़का लोग से कहें कि लड़का लोग प्यार में पड़ के लड़की लोग के कहला के चक्कर में अगर घर से निकलता रहो या लड़की लोग या लड़का लोग के कहला में घर से निकलता रहो तो इतना ध्यान रखियो लोग कि जब उ तहारा संगे प्यार करके भागे खातिर तैयार भी है तो इहो भी हो सकता कि आगे चल के अगर तारा से बढ़िया कोनो लोग जाओ तो ओकरो संगे उ भागे खातिर तैयार हो जाए। ठीक बा, तो ये पर ध्यान रखला काम बा। ऐसा बहुत सारा घटना घट चुकल बा हम के सामने भाई कि लड़का लेके भागत सन आ उ लड़की दूसरा में पैसा के बल पर या कुछ और दूसरा लड़किया में देख के ओकरा संगे उ भाग जाता सन, तो इनकर का हाल होई ई सोच के देख लो भैया। कैसे कि अगर हम ही लेके कोनो लड़की के भागत नहीं आ उ लड़की दूसरा के लेके भाग जाओ तो यहाँ तो रौरा फंस गई बढ़िया से, पूरा गांव जवार जिला जवार से सब जगह से रौरा फंस गई आ उ लड़की भाग गई दूसरा संगे। तो ई सब पर ध्यान रखते हुए वीडियो बनाए के हमारा ये मकसद रहा। वीडियो अच्छा लागल होके लाइक ज़्यादा शेयर करी शेयर करी और पहुँचाई या पूरा दबा के शेयर करी। धन्यवाद।